जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर मिनी व्लॉग में। मोर हस्बैंड जी तो मोबाइल में बिजी रहिस हे, ओकर बाद मैं ओला दिखाए हों तो देखिस हे एदे। और हम दोनों कोई मैचिंग पहने रहेन संगवारी हो, मतलब ये वाला सूट ला मैं बहुत पहनथों ना, तो मोर हस्बैंड जी इसी कलर के शर्ट खरीद लिस हेवे, काबर कि अभी यही सूट मोर में होथे फिलहाल, मतलब बहुत कंफर्ट लगथे वाला सूट हा। और हमन आए रहेन KFC। Let's go. चलो। अपना मोबाइल रख लो। तो यहाँ पास हमर मन के पार्सल पैक हो गए हे संगवारी हो। अभी एला हमन कहीं जाके एंजॉय करबो, काबर कि काफ़ी लेट हो गए रहिस, तो हमन लास्ट कस्टमर रहेन यहाँ। शटर बंद हो गई रहिस हे। जोमेटो बॉयज, चलो। जोमेटो बॉय? यार, जोमेटो बॉयज डिलीवरी देने जा रहे हैं। कितने जो खाना? कहाँ बैठे हैं बता? Marine drive. फुल लोकेशन। देख सकते हो संगवारी हो, मरीन ड्राइव में बैठे हैं, एकदम मस्त। मोर पति जी ला। अच्छा। संगवारी हो, अभी मोर हस्बैंड जी मोर शॉर्टकट में नाम लिस हे। का नाम लिस तेला बताना, मोर घर में निक नेम रखे हे वही वाला लोहा, हमेशा वैसे ही बोलत रथे। और यहाँ पास हमन एंजॉय करत हन मरीन ड्राइव के पास खाना, काबर कि मोर हस्बैंड जी के आइडिया रहिस कि हमन बाहर में ही खाबो करके, तो ओकरे प्लानिंग रहिस हे। तो यहाँ पे मस्त लगत हे संगवारी हो, लोकेशन आप मन देख सकथो कितना मस्त हेवे। और खाए पिए के बाद थोड़ा से वॉक करे हन संगवारी हो, बहुत ज़्यादा शांति महसूस होत रहिस यहाँ, बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस हेवे। थोड़ा से लेट हो गे रहिस हमन ला, काबर कि अपन ऑफिस के पूरा काम खत्म करिस हे, फिर हमन घूमे बर गे रहे हन एकर वजह से। और यहाँ पास हमन ला कुछ संगवारी मन मिल गे रहिस, चलो मिलाथों आप मन ला। संगवारी हो, अभी हमन आहन तेलीबांधा में, और देखो हमर मन के फोटो खींचिस हे संगवारी मन हा। क्या नाम है आपका? कानू। आपका? पूजा। Thank you, हमर मन के फोटो खींचिस हे संगवारी हो। आपका क्या नाम है भैया? राकेश गोयल। एक झन वो बात शर्मावत हे। संगवारी हो, यहाँ पास हमन सेल्फी लेत रहेन, फिर एमन आइस हेवे और आप बोलिस कि आप सारिका दीदी हो ना, हम लोग आपका व्लॉग देखते हैं, बहुत अच्छा लगता है करके, और आप लोग का जोड़ी बहुत ज़्यादा ही अच्छा लगता है करके बहुत तारीफ करत रहिस हे संगवारी हो। तो हम बोलिस कि दीदी मैं बना देथों तुहर मन के रील्स और फोटो भी हमन खींच देथन करके, और मोला बहुत हंसी आत रहिस। तो संगवारी हो, वन टेक में तो नहीं बनिस हे, दोबारा बनाहन, ओकर बाद बनिस हे रील्स हा। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।